राम राम मेरे सारे छोटे बड्डे ना, सारी बाहण बेटियां ना, अपना हरियाणा अपनी बात में आप सबका तहे दिल तै स्वागत है भाई। तो आज फिर मैं आप खातर एक बहुत सुंदर सी भाई शिक्षाप्रद सच्ची कहाणी लेके आई हूँ। सुणियो और बताइयो आपने किसी लागी और के सीखने मिल्या। तो सुणो भाई कहाणी। एक माँ के दो बालक थे, दोनों ब्याह दिए भाई, एक बेटा एक बेटी। बहू आगी घर में, बहुत बढ़िया बहू आगी घर में, और बेटी चली गई। बहू बहुत बढ़िया आगी उसके, तो बहू भाई जमा मिलनसार आगी, सारा घर का काम करे सुथरी ढाल, सबका ख्याल राखे, किसने के चाहिए है, के ना चाहंदा भाई, सबने प्यार तै बोले। तो वा थोड़े से दिन में जमा रच बस गई उस घर में। तो सासू बहुआं का बहुत भाई प्यार हो गया, इतना तो उनका भाई माँ बेटियां का भी कोन था जितना सासू बहुआं का हो गया। अर वा बेटी भाई उसे शहर में ब्याह दी। उसका तो भाई माँ ने बेरा था के वा जिसा बसावेगी अगले का, तो वा कोडे भर हो भाई झोला ठा के आ जांदी बिना बुलाई। वा भाई मन की मौजण थी, जुकर भाई उसने ठीक लगदा नुए करदी। उसने किसे की भावना तै भाई, किसे तै उसने कोई मतलब नहीं था, देवर तै, जेठ तै, भाई पति तै, सास तै, ससुर तै, तो वा अपने हिसाब तै करदी जुकर उसने ठीक लगदा। जी करदा जिबे भाई घरां बा जांदी। तो इन सारी बातां ने देख के भाई ससुराले भी दुखी थे और पीर आल्यां ने तो बेरा ए था भाई जिसी म्हारी बेटी है तो के कर दे। ये तो एक दिन भाई उसकी बहू चली गई, बेटी आगी घरां बिना बताई और उसकी माँ रोटी बनाण लाग रही थी और दरवाजा बंद कर राख्या था। उसने आके ना दरवाजा खटखटाया, उसकी माँ ने भाई कुआड़ खोले, देख्या तो भाई उसकी बेटी खड़ी है बैग लिए। उसकी माँ ने तो भाई देखदे उसकी माँ के तो चढ़गी तोड़ी। अर ना तो भाई कुण माँ इसी है जो बेटी ने देख के ना त्योड़ी चढ़ावे। तो माँ भी भाई उसकी आदतां तै लाचार थी। माँ ने बेरा था या भाई बिना कहे अपने ससुराल्यां तै आई है। तो कहण लागी, आए बेल्या तन्ने बताया भी कोनी मैं आऊँ हूँ, अर तू बिना बताए बेल्या कोडे बोआ खड़ी होवे है। तो या बात सुण के ना भाई उसका छो उठ्या बेटी के, बेल्या तेरे बरगी भी कोई माँ होवे है, कोई अपनी बेटी ने नू कहा करे है? माँ तो इसी इसी होया करे, अपनी बेटी ने देख के ना अर जमा राजी हो ज्या है, अर तू किसी माँ है री माँ, तू मन्ने देख के राजी कोनी होंदी, तेरी त्योड़ी ए नी उतरदी। तो माँ ए तो उसने भाई सौ सुणाई। उसने सोच्या भाई बहू आड़े है, अक भाभी पाणी ल्या जल्दी सी, मन्ने तिस लाग रही है। तो उसकी माँ कहण लागी, बोले आड़े कोनी भाभी भूभी, भाभी तो बोले उनका घरां गई। बोले अच्छा, बोले उनका घरां क्यां तै घाल दी, काम कुण करेगा? बोले हो जाइए बिरान, अक सारा काम करें जा उसका आगा आगे, अर जमा रे फैला दी तन्ने वा। तो किमे किमे लाग गई कहण, अक देख किसे कर्म लेके आई है वा। बोले उसने किसी सासू मिली, सारे दिन आगा आगे काम करे उसने। फेर वा अपनी बेटी ने छो मारण लाग गई। बोले म्हारी बहू तो कहण की कोई जरूरत नहीं है, म्हारी बहू बोले तेरे बरगी कोनी, तू तो मानदी कोनी बेबे, मन्ने सारा ढाल कह के देख ली। फेर म्हारी बहू तै भी तन्ने कोई जरूरत नहीं है कहण की, म्हारी बहू बरगी तू जिस दिन हो जाएगी नी, तेरा बस जाएगा। अक म्हारी बहू की तू के रीस करेगी? म्हारी बहू भाई आई है उस दिन की, उसने कोई इसा काम नहीं करया है कि जिस तै हमने भाई उस तै कुछ कहना पड़े। अर हम घालां हाँ, जब वा जावे है ना, वा झोला ठा के तेरे की ढाल भाई वा पीर में जांदी, जब उनके घर के बुलावे हैं जब जावे है वा, अर ना इतनी तोली तोली जांदी, जुकर तू आ जाए कोडे बो झोला ठा के ना, बेरा भी नी पटदा, अर पड़ी रहवे है तू आड़े। अक ना तन्ने किसे की परवाह माड़ी सी भी, अक मेरे ससुराले भाई कायल होवेंगे, मेरी सासू कायल होवेगी काम में। मेरी बहू बोल्या आड़े रहवे है जब सारा काम करे है, मेरा तो कुछ भी काम नहीं करण देंदी। अर कदे मेरी बहू ने बेबे मेरे तै आज लग ऊंची आवाज में बात नहीं करी है। तो फेर भाई उसने बहुत सराह दी अपनी बहू, जुकर करया करदी भाई नुए बता दी उसने। अर मेरी बहू तो खबरदार है बोल्या, कुछ कह दी तो। अर बोल्या तू अपना घरे बसा ले ना, तू औरां के हांडा घर पड़वांदी। अक भाभी नू, भाभी नू, भाभी की के रीस करेगी तू? जिस दिन भाभी बरगी हो जाएगी नी, उस दिन तो बेबे जमा वारे न्यारे हो जाएंगे। अक तू लेवे है, जब ये झोला ठा के आ जाए कोडे बहू, तन्ने ना भाई शर्म आंदी, ना लिहाज आंदी, तन्ने भाई वह भी तंग कर राखे, अर हमने भी शर्म आण लाग गई। हम भी तन्ने जमा शर्मांदे कर राखे हाँ, हम भी किते बोलण जोगे नहीं छोड़ राखे बेबे। के कह सकां हाँ हम, जै तेरे गैल कुछ मार पिटाई कुछ करण लाग जा, तो हम कुकर तेरी साधी लेके चले जावांगे। जब तू सारी गलती करण लाग रही, घर परिवार भी बोल्या कर्मां आल्यां ने मिले भाई, आप अपने भाग सैं। एक बोल्या मेरी सासू है, कदे पाणी का गिलास नहीं पकड़ा बोल्या मेरी सासू ने, अर एक तू सासू है बोल्या, तू सारा दिन बोल्या अपनी बहू का आगे काम करे। तो या बात सुण के ना उसकी माँ बोली, सुणे छोरी, बोल्या घणी बोलण की तो जरूरत नहीं है, मैं जाणू हूँ तू मेरी ए बेटी है, तू मेरे धोरै ओड़ जोड़ होई है, इतनी समझाई तू, ए बेटी तन्ने अगले घर जाणा है, अर अगले घर में तू भाई अगल्यां ने इज्जत देवेगी जब तन्ने इज्जत मिलेगी, अगल्यां ने प्यार देवेगी जब तन्ने प्यार मिलेगा। तू तो फरी मचावे सब किमे, ना अगल्यां ने तू इज्जत देंदी, ना अगल्यां का तू कहणा मानदी, ना भाई तन्ने किसे की परवाह। अर तू नू चाहवे है कि मन्ने सब किमे मिले, फ्री में कोनी मिलदा बेबे, सब कुछ पहले देणा पड़े है। मेरी बहू ने इस घर में आके ना भाई सब तै इज्जत दी है, जब उसने इज्जत मिली है, सब तै प्यार दिया है, जब उसने प्यार मिला है। अगर तू नू चाहवे है कि मन्ने इज्जत मिले, मन्ने प्यार मिले, मन्ने सब किमे मिले, तो तन्ने जब मिलेगा बेबे, तन्ने पहले देणा पड़ेगा। तू बोल्या एक बात बता, जिस दिन की तू गई है, तन्नै तेरी सासू तै कदे सुथरी ढाळ तू बोली है, सुथरी ढाळ उसतै बतळाई है कदे? और जो काम उसनै कह्या है, कहंदे तन्नै उसका काम करया है? और भाई उसका दुख दर्द में तन्नै नू पूछ्या हो है के माँ तू बीमार है, अर मैं तेरे पाँ बोच दूँ, तेरा सिर बोच दूँ, तू अपनी आत्मा तै भाई एक भी काम बता दे, जै तन्नै करया होगा तो फेर मैं भाई मान जाऊँगी तन्नै, बता दे जै करया हो तो। फेर तू क्यूकर उम्मीद कर सकै किसे तै, जब तू खुद किसे नै कुछ नहीं दे सकदी बोळी बेटी, तो फेर तन्नै क्यूकर मिलैगा, तन्नै भी जबे मिलैगा। बोल्या मेरी बहू है, इब वा जा री है, जै दिन की हमनै घाल राखी है, तो वा जै दिन खातर जा री है। अर उनके घरक्यां का फोन आ लिया कई बै, जब वा गई है, तेरे की ढाळ कोनी बिना कहे कोडे पै झोळा ठा के आ जांदी। अर जी करे जितने दिन तू पड़ी रहवै है, तन्नै कोई मतलब नी, चाहे घर का नाश होंदा हो, कुछ भी होंदा हो, चाहे कुछ बिगड़दा हो उनका, तन्नै कोई परवाह नी उनकी किसे की। अर फेर तू चाहवै मन्नै इज्जत मिलै, बोळी बेटी नू नी मिल्या करदी। राजी खुशी सारे ढाळ मन्नै तू समझा के देख ली। अर बेबे मैं तो राजी नी, तू मेरे घर में नू आवै है बिना बुलाई, तो मैं तो जब राजी हूँ जब हम तन्नै बुलावां अर जब तू आवै अर सुथरी ढाळ तू अपणे सासू सुसरियां की, अपणे भाई सासरे आळ्यां की, सारे परिवार की इज्जत करै, उनका कहणा मानै और उनका दुख सुख में उनका साथ खड़ी रहवै। जब हम भी नू मानांगे भाई, के तन्नै इज्जत मिलणी चाहिए, तन्नै प्यार मिलणा चाहिए, तू देवैगी बेटी जब ए मिलैगा। तो माँ नै भाई उस दिन एकली फंस गई, घर में कोई नहीं था। माँ नै तो भाई सारी ए कह दी, सारी ए कह दी, अक बेटी, ऊँ तो तेरी मर्जी है, बसाणा उजाड़ना तन्नै ही है बेबे, हमनै तो सारे ढाळ तू समझा के देख ली। बचपन तै मैं समझांदी आऊँ थी तन्नै, तेरै नी फेर एक भी अक्कल लाग्गी। मन्नै बेरा था भाई मेरी बेटी बसावै कोनी, उजाड़ैगी। अक आस पड़ोस आळी भाई सब कहवै हैं, अक देख माँ किसी थी अर बेटी किसी लिकड़ी, अर बहू देख के बढ़िया आएगी। तो बेबे हमनै भी शर्म आवै है। और काम करदा बेटी माणस माड़ा कोनी होंदा। तो तू करके देख एक बै, काम करके देख, एक बै उन्नै अपणा के देख, एक बै उन्नै प्यार दे के देख, एक बै उन्नै इज्जत दे के देख, फेर तन्नै मिलैगी अक ना मिलैगी। अर फेर देख जीण का मजा किसा आवैगा। तो बेटी मेल मिला के रहवैगी, प्यार तै रहवैगी और उनकी हाँ में हाँ राखैगी, तो वे भी तेरी सारी बात मानेंगे। तो उसमें है जीण का मजा। अर फेर देख, जै तेरा उस घर तै आण नै जी भी कर ज्या, तो तेरा घर तै भी आण नै नुए जी करै है। क्यों बणा के तू राखदी नहीं, लड़े जा है उनकै गेल्लै, जोड़ बै जी करै है, ओड़ बै आ जा है बिना कहे, तो वे भी नू सोचै हैं, अक कटी रहगी, रहण दे, जितने दिन भाई पैंडा छूट जा, इतने दिन बढ़िया। तो नुए सोच्या करैं बेटी, तेरे कारण हो रह्या यो सारा, मन्नै बेरा है, जिसे तेरे सासरे आळे हैं, तेरे सासरे आळे आदमी सारे बहुत बढ़िया हैं, बहुत बढ़िया तेरे सासू सुसरे हैं, तेरा घर आळा बहुत बढ़िया है, तेरे नणद देवर बहुत बढ़िया हैं, जबे तो तन्नै राख रहे हैं। जब वो बढ़िया ना होंदे, तेरे बरगे होंदे, तो इब लग तो तेरे कदे के गुदड़े लदवा देंदे बेटी। तो वो फेर भी तन्नै भाई कुछ नहीं कहंदे, तेरा जी करे जब आ जे है, तेरा जी करे जब चली जा है, अर फेर भी तू उनमें खोट काढ़े, शर्म की बात है बेबे या। तो माँ नै भाई उस दिन तो इतनी कह दी, इतनी तो माँ नै भाई पूरी जिंदगी में नहीं कही थी। माँ कै उस दिन बहुत छो उठ्या। सासू नै बैठ दे ही किम्मे हो कह दे, म्हारै धोरै कह दे है के नै, तो उसकै धोरै भी कह देंदी होगी। तो कई बै भाई वह उन्नै उलाणे भी दे लिए, उलाणे हमनै ओटणे पड़े हैं, हम उल्टा बोहड़ के जवाब नहीं दे सकदे। क्यों नहीं दे सकदे? ज्यां तै नहीं दे सकदे, के म्हारी बेटी में हमनै खोट लागै है, हमनै बेरा है के म्हारी बेटी में कमी है, उनमें कमी नहीं है। तो बेटी, तन्नै तो म्हारी जमा नीची नाड़ करवा राखी है बेबे। हूँ तेरी मर्जी है, करेगी तू अपणा मन की। सारी बात माँ की सुण के नै बेटी का तो भाई सिर चकरा गया। अक ओहो, मन्नै नहीं बेरा था भाई, मेरी माँ अर मन्नै इतनी बात सुणा देगी। तो उसनै बहुत शर्मिंदगी महसूस हुई अपणी माँ की ये सारी बात सुण के नै। अक कहवै तो माँ सही है, जुकर माँ नै कह्या है, न्यूए करूँ हूँ मैं। तो फेर मन्नै क्यूकर प्यार मिल ज्यागा, जब मैं उन्नै नहीं दे सकदी, उनका मैं कुछ करदी ए नहीं, तो फेर मैं क्यूकर उम्मीद करूँ उनतै? तो फेर कहण लाग्गी, अक माँ, तन्नै बहुत बढ़िया करया, बहुत बढ़िया करया, आज तन्नै मेरी आँख खोल दी। अर बहुत कह ली माँ, और भी कुछ रह रह्या हो तो और भी कह ले, और भी बता दे मन्नै, और भी के कमी है मेरे में, तो मन्नै बेरा लाग जे। तो मैं तो भाई, मन्नै कदे सोची ए नहीं इस बारे में तो, के भाई प्यार दे के नै प्यार मिलै है, इज्जत दे के इज्जत मिलै है। तो मन्नै तो कदे तेरी बात सुणी ए कोनी, तन्नै समझाई भतेरी, लेकिन मन्नै कदे नहीं सुणी माँ। आज मन्नै तेरी बात ध्यान तै सुणी है, तो आज मेरै समझ में आगी। अक आज माँ की बात तन्नै ना मानी नी, तो सारी जिंदगी नुए दुख पावैगी, नुए भाई हांडैगी झोला ठाए, कुहां नू नै, कुहां नू नै, कुहां नू नै। अर माँ, आज मेरै अक्कल लागगी, आज के बाद तेरी बेटी भी तन्नै बढ़िया बहू बण के दिखावैगी। अर जब तू बुलावैगी, 10 बार बुलावैगी, जब तेरी बेटी आवैगी, तो आज मैं या भाई आप तै वादा करके जाऊँ हूँ। तो माँ बहुत खुश होई, माँ ने पुचकारी, छाती के लाई, "ए बेटी, बेटी के भूंडी लाग्या करे हैं? ए बेटियां के मारे तो लोग तरसदे हांडे हैं, सासरे चली जा हैं, कद बेटी का मुंह माथा दिखेगा?" अक मैं तन्ने समझाणे खातर बेटी इतनी बात कह दी मन्ने, ना तो बेटी भूंडी कोनी लगदी। मैं नू चाहूँ हूँ अक मेरी बेटी का बस जाए अर मेरी बेटी भी इज्जत पावे, मेरी बेटी ने भी लोग सराहवें। जुकर मेरी बहू ने भाई हम सराहवां हाँ, तो उनके घर क्यां की भाई कितनी चौड़ी छाती हो रही होगी, जब वो अपना भाई आड़े बढ़िया काम करे है अर हम उनके घर क्यां तै नू कहवां हाँ कि बेटी तो बेटी ए जाम राखी है, तो माँ बापां की चौड़ी छाती हो जाया करे बेटी। तो बोली, "माँ, बस आज तेरी बेटी समझ गई अर आज तेरी बेटी बदल गई, अर मैं आज ए जाऊँ हूँ, मैं आज डटदी नहीं बस इब।" तो भाई माँ ने भाई सुथरी ढाल विदा करी और भाई खुआया प्याया। फिर बोली, "बेटी जा, मैं डाटदी नहीं तने, तेरा जी करे है नी तो तू जा। अर बेटी देख, सुथरी ढाल रहिए अर अपना वादा ने याद राखिए बेटी, जो तू कह के जा है, कदे तू इब आड़े कह के न अर तेरा जांदे जांदे मन बदल जा, अक ना माँ, आज लग मन्ने कही थी या बात, आज लग तो मन्ने तेरी बात सुणी ए नहीं थी, मन्ने तेरी बात सुणी ए आज है।" तो भाई बहुत खुश होई उसकी माँ, अर वा बेटी चली गई उल्टी। तो जाके ना भाई वा जुकर एक आच्छी बहू भाई, संस्कारी बहू, घर का काम करया करे, सबकी इज्जत करया करे, सब ने प्यार तै बोल्या करे और सब गल्ला भाई मेल मिला के रहा करे, तो वा भी न्यूए लाग गई करण। तो महीने 20 दिन में भाई सासरा आले भी जमा खुश हो गए उसतै, अक म्हारे तो भाई दिन ए बदल गए अर सरग में आ गया म्हारा तो घर। तो उसने भाई सब चाहण लाग गए, फिर सब उसतै प्यार करण लाग गए, सब उसकी इज्जत करण लाग गए। तो फिर उसने देख्या, हाँ, माँ सही ए कहवै थी, इज्जत जब मिले है जब हम दूसरे ने देवांगे, प्यार जब मिले है जब हम दूसरे ने देवांगे। तो फिर उसका सारी बात समझ में आगी। तो भाई थोड़े से दिन में वा सबकी भाई लाडली, सबकी प्यारी बन गई। माँ ने भी भाई फोन ए नहीं करया, अर ना भाई उसने फोन करया अपनी माँ धोरे। तो फिर एक डेढ़ महीना हो गया उसने गई ने, एक डेढ़ महीना में तो वा दो तीन चक्कर काट दिया करदी। तो माँ के भी हो गया नू, अक जो बेटी कह के गई है, लागे है अक कुछ सुधार आवेगा बेटी में। तो फिर उसने एक दिन फोन कर लिया अपनी बेटी धोरे, तो बेटी ने तो फोन ठाया नहीं, उसकी सासू ने ठा लिया। तो राम रमी होई दोनों की, दोनों बतलान लाग गई। तो उसने भाई उसकी बातां तै बेरा लाग गया, अक हाँ, मेरी बेटी नू लागे है भाई, जाके ना उसने भाई बदलाव करया है अपना आप में। और उसकी सासू जमा राजी हो बोले थी, कोई शिकायत नहीं करी। तो उल्टा ही भाई वा उसकी माँ का धन्यवाद करण लागी, अक चौधरण, घणा घणा सारा धन्यवाद तेरा। अक धन्यवाद किसा करो हो आप? अक धन्यवाद मैं नू करूँ हूँ, अक तेरी बेटी सुधर गई, अर मन्ने बेरा है अक आपने समझाई है अपनी बेटी। आई है उस दिन की, सारा काम करा है, कोई शिकायत का मौका नहीं दिया इसने। एक डेढ़ महीना हो गया आई ने, तो मन्ने बेरा था अक भाई मेरी चौधरण ने भाई इसकी माँ ने समझाई होगी, तो या समझ गई। तो घणा सारा धन्यवाद। अर इब म्हारा घर भाई स्वर्ग बरगा लागण लाग गया हमने। तो इब म्हारे घर में भाई हमने इब जीण का मजा आ गया। तो वा इतनी भाई व्यस्त होगी अपने परिवार में, बेटी ने तो फोन भी ठाण का टेम नहीं था, फोन भी उस सासू ने ठाया। तो उस चौधरण की बात सुन के ना भाई माँ की तो चौड़ी छाती होगी और सोचण लाग गई, मेरे भी भाई कान तरस गए थे इन बातां ने सुणन खातर। मैं भी नू चाहूँ थी अक कद कोई मेरी बेटी ने सराहवे। तो भाई बहुत खुश होई माँ बेटी की भाई बड़ाई सुन के ना उसकी सासू के मुँह तै। तो कहण लागी, चौधरण, कोई माँ बाप इसा नहीं होगा भाई जो अपने बालक का भाई घर बिगाड़ना चाहवे है, और जो चाहवे है तो वो बसण भी नहीं देंदी बेबे। दुनिया सारे ढाल की है। तो जो माँ भाई अपनी बेटी का बसाना चाहवेगी तो वह उसने सुथरी शिक्षा देवेगी। बेटी गलत होगी तो बेटी ने कहवेगी, और अगले गलत होंगे तो भाई उनने भी कहवेगी। और जो माँ भाई बेटी ने बसाना नहीं चाहती, जो अपनी बेटी की भाई गलत की सही की सारी भाई बेटी की साइड लेवे है, तो वह बेटी भाई कदे बसे भी कोनी। तो देखो भाई, एक माँ ने अपनी बेटी तै इसा सबक सिखाया तो उसका घर बस गया, और भाई सारे उसकी बेटी तै फिर खुश हो गए, सारे परिवार आले, माँ बाप भी भाई बहुत खुश होए कि भगवान चोखा बेटी तै सद्बुद्ध दे दी और बेटी ने बसा लिया। और इब तो पूरी सराहना ले रही है भाई। उसने सारा परिवार आल्यां तै बताया, तो फिर उसने भाई आना जाना भी छोड़ दिया, उसका धोरै टेम ए नहीं था। फिर वो अपने परिवार में भाई इसी रच बस गई, उसका ओड़े जी लागण लाग गया। जी तो फिर ज्यां तै कोनी लागै था, किसे गल्ला बना के तो राखै नहीं थी, किसे का कह्या काम करे नहीं थी भाई, किसे की इज्जत करे नहीं थी। उसने अच्छे अच्छे काम करे और सब उसने चाहण लाग गए, सब उसकी भाई बड़ाई करें, सराहना करें, बढ़िया काम करे तो भाई सराहना ही करेंगे। तो फिर भाई वहाँ बहुत बढ़िया ढाल रहण लाग गए। तो बताइए आपने किसी लागी भाई या माँ की सीख, माँ का यू सबक, माँ का यू छो मारणा। तो और के सीखण ने मिल्या? तो सीखण ने तो यू ए मिल्या भाई, तो माँ तो उसकी बहुत बढ़िया थी और वा चाहवै थी नू के बेटी भी भाई भलाई लेवै, सारे परिवार के गैल रल के रहवै। बचपन तै वा समझांदी आवै थी, लेकिन वा बेटी नी समझी भाई, सबके अपने अपने न्यारे होवै हैं विचार। जब तो वा समझी नी भाई, उसनै सुणी ए कोनी माँ की बात कदे, समझै तो वा के थी। तो जब सुणी, जब उसनै अमल करी, तो फेर इसी करी अमल है कि फेर उसनै भाई पलट के नी देख्या, तो अपणा भाई सुथरी ढाळ घर बसाया। तो बताइयो भाई, किसी लागी आपनै या सच्ची कहाणी? तो राम राम, जय हरियाणा, जय भारत।